संगवारी हो, ये हरे आप मन के प्रश्न क्रमांक 1, है ना। ये का बोलत हे, निम्नलिखित में से बंद आकृतियों को पहचानिए। ठीक है, तो मैं आप मन ला बंद आकृति, ठीक है, बंद आकृति, तो बंद आकृति के बारे में पहली भी पढ़ा चुके हंव। वो वीडियो के लिंक ला मैं अपन वीडियो के ऊपर आई बटन में डालत हंव संगवारी हो, जाके देख लहू। तो बंद आकृति ला आप मन अच्छा से जान जाहू कि ओकर परिभाषा का होथे, आकृति के प्रकार के होथे। ठीक है, तो ये प्रश्न के हमन का करबो हल। ठीक है, तो बंद आकृति पहचानना है। तो देखो, ये ह का हवय, चारों तरफ से बंद हवय, ऐसे कोई जगह नहीं है जेन मेर ले हमन अंदर जा सकन, ये रेखा ला बिना काटे। ठीक है, तो ये ह का, एला हमन लिख सकत हन कि ये का हवय, बंद आकृति। ठीक है, इहू ला देखव, अगर एकर अंदर में एक ठो बिंदु रख दूहूं अउ बोलहूं कि ये बिंदु ले ये बिंदु तक जाओ, तो आप मन ला का करे ल पड़ही, ये रेखा ला काटे ल पड़ही। तो रेखा ला काटे ल पड़ही मतलब का हरे हा, बंद आकृति। ठीक है, ये चारों तरफ से पूरा बंद हवय। ठीक, तो ये का हो गए, बंद आकृति, है ना। ये ला देखव, ये ह भी का हवय, पूरा बंद हवय। ठीक है, कोई भी जगह नहीं है अंदर जाए के, तो ये भी का हरे, बंद आकृति, है ना। और ये ला देखव, ये भी चारों तरफ से पूरा का हवय, बंद हवय, अंदर जाए के कोई रास्ता नहीं है। तो ये वाला भी ह का हरे, बंद आकृति। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये आकृति ला देखव। ठीक है, मान ले कि ये मेर मैं एक ठो बिंदु ला ऐसे रख दूं। ठीक है, अब मैं आप मन ला बोलत हूँ कि ये बिंदु ले आप मन ला ये बिंदु तक पहुंचना है। ठीक है, तो चलो देखो, ये पहुंचत हूँ मैं, हाँ, ये कुछ ये प्रकार से। ठीक है, तो आप मन देखो, मैं कोई मेर भी कोई भी रेखा ला का करेंव, काटे नहीं हूँ। ठीक है, बिना काटे मैं का करेंव, वो बिंदु तक मैं हा पहुंच गया। मतलब ये आकृति ह का हवय, हा खुली आकृति हरे। ठीक है, एकर सेती हमन बिना काटे का करेन, वो बिंदु तक पहुंच गए। तो एमे लिख लो आप मन हा, ये आकृति का हवय, खुली आकृति। ठीक है, अब ये ला देखो, अगर एमे कोई बिंदु अगर बोल दूहूं और बाहर से ये बिंदु तक पहुंचो, तो ये चारों तरफ से का हवय, पूरा बंद हवय। ठीक है, तो ये बिंदु तक हमन कोई भी रेखा ला बिना काटे नहीं पहुंच सकन। ठीक है, तो ये ह का भी हरे, हा बंद आकृति हरे, है ना। अब ये वाला ला देखो, जैसे ये मेर कोई बिंदु है और ये मेर ले मैं बोलूँ यदि ये बिंदु तक पहुंचो, तो हमन का करबो, ऐसे जाबो और ये मेर ले का होही, ऐसे घुस जाही, है ना। तो बिना काटे का होही, ये बिंदु तक पहुंच गयो, मतलब का हवय, ये आकृति हा खुली आकृति हरे। ठीक है, तो ये मेर आप मन लिख लूहू, खुली आकृति। ठीक, अब आथन एमा। अब एकर अंदर में जैसे कोई बिंदु दे दहा और बोलूँ ए में ले जाओ, तो आप मन का करू, ए में ले भी ऐसे जा सकत हो, चाहो तो एती बल ले घूम के भी ऐसे जा सकत हो। तो कोई भी रेखा ला बिना काटे भी का होवत हे, वो बिंदु तक हमन हा पहुंच सकत हन। एकर सेती इहू ला हमन बोल देबो कि ये का हरे, खुली आकृति। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये आकृति ला देखव, ये ह का हवय, पूरा आप मन देख सकत हव स्पष्ट रूप से। ये एक तरफ ह का हवय, पूरा खुला हवय, तो अंदर हमन कोई भी बिंदु म जा सकत हन, है ना। जैसे मेर कोई बिंदु ले लेबो, है ना, अब ए वाला बाहर बिंदु ले जाल बोलो, तो ऐसे हमन जा सकत हन। तो ये आकृति ह का हवय, ह खुला हवय, तो एकर सेती आप मन लिख दहा ए मेर खुली आकृति। ठीक है संगवारी हो, अब आथन एमा। ठीक है, तो जैसे एकर अंदर में कोई बिंदु मैं लेवत हूँ और मैं आप मन ला बोलूँ ये बिंदु ले आप मन वो बिंदु में जाओ, है ना, तो हमन का करत हन, ऐसे हमन हा जा सकत हन। देखो, ये मेर हा का हवय, खुला हवय, तो बिना कोई भी रेखा ला हमन काटे का कर सकत हन, अंदर की तरफ जा सकत हन। तो ये आकृति भी का हवय, खुली आकृति। तो एमे लिख दहा आप मन हा, खुली आकृति। ठीक, अब येला देखव, अगर मैं आप मन ला ये अंदर के कोई भी बिंदु म जाए बोलंव, ये दोनों म से, ठीक है, तो आप मन ह रेखा ला बिना काटे अंदर जा नहीं सकव। काबर ये पूरा बंद हवय, स्पष्ट रूप से दिखत हे, कहीं अंदर जाके रास्ता नहीं है। तो एकर सेती आप मन ह एमे लिख लहा बंद आकृति। ठीक है संगवारी हो, अब आथन ये वाला आकृति म। तो जैसे आप मन ला ये मेर मैं एक ठो बिंदु देव और मैं बोलूँ ये बिंदु ले आप मन ओमा जावा, तो हमन ह कुछ ये प्रकार से इसे जा सकत हन। ठीक है, रेखा ला बिना काटे। तो देखो ये मेर ह का हवय, आकृति के खुला हवय, है ना। तो एकर सेती ये आकृति का आकृति हरे, खुली आकृति। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, ये आकृति ला देखव, ठीक है। यदि ये मा इसे बिंदु मैं आप मन ला दे दंव, ठीक है, तो आप मन हा ये मेर से इसे अंदर की ओर का कर सकत हव, जा सकत हव बिना रेखा ला काटे। तो ये जो आकृति हा का आकृति हवय, खुली आकृति। ठीक है, अउ एमा भी देखव, ये एती बर से भी हमन जा सकत हन, अउ एती बर से भी हमन इसे अंदर की ओर घुस सकत हन कोई बिंदु तक। ठीक है, बिना कोई रेखा ला काटे। तो ये भी हा का हवय, खुली आकृति, है ना। अब येला देखव, एकर ये वाला हिस्सा का हवय, खुला हवय, तो यहू ला आप मन बोल सकत हव का हवय, ह खुली आकृति। ठीक, तो संगवारी हो, ये तरीका से ये जो हमर प्रश्न क्रमांक 1 रहिस हे, ये ला हमन हा हल कर पाएन। संगवारी हो, हो सकत हे कि आप मन के पुस्तक म ये आकृति ह कुछ अलग तरीके से दिए गए होही, लेकिन मैं जो आप मन ला पढ़ात हूँ वो पुस्तक म ये ह इसी प्रकार से दे हे। हो सकत हे कई जगह अच्छा से नहीं छपय, ओकर कारण आप मन ला अलग भी मिल सकत हे ओकर उत्तर ह। लेकिन बंद आकृति अउ खुली आकृति ला जो पहचाने के तरीका बताए हूँ वो सेम हवय। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करें, यदि आप मन के समझ म आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओ मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।